प्यार करथंव तोर से, तहीं मोर मोहब्बत अउ आशिकी हस, अउ ये दुनिया के कोनो दौलत मोर आशिकी ला नइ खरीद सके। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो एक ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म के, जे कि संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में रिलीज हो चुके हवय। और फिल्म ह संगवारी हो सिर्फ एक ही दिन ये मूवी ला रिलीज होए हवय, जेकर फिल्म के नाम है संगवारी हो तहीं मोर आशिकी। ये बहुत ही अच्छा खासा कलेक्शन करत हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। तो संगवारी हो फिल्म के बारे में पूरा जानकारी देबो, काबर कि संगवारी हो मैं ये मूवी ला फर्स्ट डे फर्स्ट शो देख के आ चुके हवं, तो मोला ये मूवी कैसे लगिस हवय तेकर बारे में मैं आप मन ला जानकारी दहां। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो। साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नवा हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिए, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। तो फिल्म के नाम हवय संगवारी हो तहीं मोर आशिकी, जेहर कि संगवारी हो 6 सितंबर 2024 के आप मन के नजदीकी सिनेमा घर में देखे बर मिल गे हवय। जे फिल्म के मेन कलाकार में हमन ला देखे मिले हवय संगवारी हो लक्षित झांझी, इल्शा घोष, रजनीश झांझी, उपासना वैष्णव, जीत शर्मा, मनीषा वर्मा और विवेक। और फिल्म के डायरेक्टर करे हवय संगवारी हो अभिषेक सिंह और प्रोड्यूसर करे हवय गुलशन बघेल और शुभम गुप्ता ह। फिल्म प्रेजेंट करे हवय संगवारी हो कर्मा फिल्म प्रोडक्शन छत्तीसगढ़ी हाउस, आप मन जानतेच हो, अउ छत्तीसगढ़ी फिल्म आ चुके हवय प्रोडक्शन हाउस में, जो कि संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में सुपरहिट साबित हो रहिस हवय। संगवारी हो आप मन ल बता देना चाहत हवं, ये फिल्म ला रिलीज होए सिर्फ अभी एक ही दिन होए हवय, अउ थिएटर मन में संगवारी हो बहुत ही अच्छा खासा भीड़ देखे मिलत हवय फिल्म देखे बर। संगवारी हो आप मन ल बता देना चाहत हवं, जे हिसाब से संगवारी हो फिल्म के प्रमोशन कराए रहिसे, मतलब कि बहुत कम लेवल में ये मूवी प्रमोशन कराए हे, लेकिन दर्शक मन संगवारी हो जे हिसाब से प्रमोशन होए हे ओकर से डबल जात हवय थिएटर मन में। संगवारी हो अगर आप मन ये मूवी ला देखे हो तो आप मन ल जरूर पता चल गे होही कि ये मूवी में आखिर अच्छा खासा का हवय। ज्यादा कुछ नहीं बताऊं संगवारी हो मूवी में, बस अतका बताना चाहत हवं, एक सनकी पागल लड़का हवय जेकर संगवारी हो प्यार करे के अंदाज और नफरत करे के अंदाज कहाँ से कहाँ तक पहुंच जथे, एकर बारे में आप मन ला डिटेल देखे बर मिलही ये फिल्म में। तो वीडियो ला जरूर देखा संगवारी हो, साथ ही साथ मूवी के कलेक्शन के बारे में वीडियो देखना हवय तो मोला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ, हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में हमन वीडियो जरूर बनाबो। अउ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, फिल्म के कहानी के बारे में मैं ज्यादा कुछ रिवील नहीं करा, काबर कि संगवारी हो ये है एकमात्र ऐसे फिल्म है संगवारी हो जेला कि मैं आप मन ला समझा नहीं सकूँ। आप मन थिएटर में जाहू ना तब जाके आप मन ला बहुत ही अच्छा खासा महसूस होही कि हाँ भाई छत्तीसगढ़ में भी ऐसे फिल्म बनथे, काबर कि संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में आए दिन आप मन लव स्टोरी भी देखे बर मिलथे, लेकिन ये फिल्म में संगवारी हो कुछ अलग कहानी हवय, तेला आप मन जाके थिएटर में देखो। मोर ख्याल से संगवारी हो आप मन के लिए पूरा पैसा वसूल मूवी हवय, आप मन के एक भी रुपया के नुकसान नहीं होवय ये मूवी में देखे में। अउ आप मन बता देना चाहत हूँ संगवारी हो, मूवी के कलेक्शन के बारे में वीडियो देखना हो तो मोर कमेंट बॉक्स में कलेक्शन वीडियो करके जरूर लिख दहा, मैं मूवी के कलेक्शन के बारे में वीडियो जरूर बना दहा। साथ ही साथ संगवारी हो आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, उहू मोला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ, मैं ओकर बारे में वीडियो जरूर बनाहा। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके, तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।